आप सभी को मेरी राम राम। बे निर्जला ग्यास की कहाणी सुनाऊंगी, पूरी सुनियो, लाइक करियो, सब्सक्राइब अर कमेंट करके मन्ने बता दियो किसी लागी। वे दो माँ बेटा थे, अर तब वा बूढ़ी अपणा ग्यास के व्रत करया करती वे। ग्यास के व्रत करया करती तो वे छोरा स्याणा हो गया। स्याणा हो गया तो उसने सोची भई उसका ब्याह था कर दे। अर तब उसने अपणे बेटे का ब्याह कर लिया। ब्याह कर लिया तब वा ग्यास फेर भी करया करती, करया करती। तो एक दिन छोरा न्यू बोल्या, "माँ।" बोल्या, "हाँ।" "तू ग्यास के व्रत करै है, इतना धर्म पुण्य करै है।" बोल्या, "के दिया ग्यास माता ने म्हारे ती?" "कुछ भी नहीं दिया।" अर तै न्यू बोली, "ना रे बेटा," बोल्या, "सबके में दे राख्या।" बोल्या, "कुछ ना दिया।" वे न्यू तो बहू भी लड़न लागी। बोल्या, "सारा दिन भूखी मरै," बोल्या, "कदे मंदिरां में जा, कदे व्रत करै है, कदे निर्जला व्रत करै।" उस दिन में निर्जला ग्यास का व्रती थी वा। बोल्या, "कुछ ना दिया ग्यास माता ने।" वे दोनों जणे लड़न लागे, लड़न लागे तब उसका मन दुखी हो गया। मन दुखी हो गया तो उसने के करा, वा घर तै लिकड़ के चाल पड़ी। बोल्या, "अच्छा देखूंगी, भगवान तै मिल के आऊंगी, मैं तो बूझ के आऊंगी भगवान ने के दिया जो तुम मेरी गैल लड़ो हो।" अर तब घर तै लिकड़ के वा चाल पड़ी अपणे। घर तै लिकड़ के चाल पड़ी, तब आगे सी जा ली तो एक गौ माता मिली। गौ माता मिली तब वा बहुत दुखी हो रही बहन ताई। दुखी हो रही तो वा बोली गौ माता ती, बोल्या, "गौ माता," बोल्या, "हाँ, बहुत दुखी हो रही है।" बोल्या, "के करूँ, दुखी तो मैं घणी हो रही हूँ।" बोल्या, "न्यू कर, तू कित जा, न्यू बता मन्ने, तू क्यूकर आई अपणे घर तै?" न्यू बोली, "मैं तो है ना भगवान तै मिलण जा हूँ, अर बहू बेटे लड़ पड़े उन्हां, मैं घर तै, मतलब घर तै लिकड़ आई, मैं तो बहू बेटा की बात सुन के लड़ के। बहू बेटे न्यू कहा, तू ग्यास के व्रत करे, ग्यास माता ने तेरे ती के दिया, कुछ ना दिया। तब भगवान तै मिल के आऊंगी, उसने न्यू बूझूंगी भगवान ने कि भगवान तन्ने मेरे ती के दिया, बहू बेटे भी लड़ैं मेरी गैल।" बोल्या, "तो न्यू करिए, तू मेरी भी बूझ आइए, अक भाई मैं इतनी दुखी हो रही हूँ, इतनी कष्ट में हूँ, अर भई मैं दो कूड़ा ना होती, भगवान ने बूझिए।" न्यू बोली, "भाई ठीक है, भगवान मिलेगा तो मैं तेरी भी जरूर बूझ के आऊंगी।" चाल पड़ी, चाल पड़ी, तब आगे सी जा ली जंगल में तो एक सांप लिकड़ बे बम्बी में तै। अब बहुत दुखी हो रहा अपणा, घसड़ता घसड़ता अपणा लिकड़ता है, चाल्या। चाल्या तब मन्ने सोची कि मन्ने खागा, खाण ती चाल्या, खाण ती चाल्या। तो मैं बोली, "सांप महाराज," बोल्या, "मन्ने आज तू मन्ने खा, अर मैं आऊँ ना जब तू मन्ने खा लिए आते समय।" अर तो सांप बोल्या, "तू कित जा है?" बोल्या, "मैं तो है ना भगवान तै मिलण जाऊँ, मेरे बहू बेटे लड़ैं हैं मेरी गैल, के भगवान ने तेरे ती के दिया, अर मैं तो निर्जला ग्यास का व्रती हूँ आज।" बोल्या, "ठीक सै, जो तू भगवान तै मिल के आवै ना तो न्यू बूझिए, अक मैं 100 साल का हो लिया अर मेरी मुक्ति नहीं हो रही, मैं घसड़ता घसड़ता चालूँ हूँ।" न्यू बोली, "ठीक सै, जब भगवान मिलेगा ना तो मैं तेरी भी बूझूंगी।" अर तब चाल पड़ी उड़े तै भी वा, इब अगली टेंशन में भी, चिंता में चाल लेगी आगे। आगे जा ली तब कति बियाबान जंगल आ गया। अर वे गणेश अर लक्ष्मी, विष्णु अर लक्ष्मी चाले जा थे। विष्णु अर लक्ष्मी चाले जा थे, तो लक्ष्मी बोली, "विष्णु भगवान।" बोल्या, "हाँ।" बोल्या, "देख, या औरत इसे बियाबान जंगल में चाली जा है, कोई तो कारण होएगा, अर या भी दुखी लागे है।" बोल्या, "इसके मन की बूझ तू।" ये विष्णु भगवान बोल्या, "लक्ष्मी, दुनिया दुखी हांडै है, किस किस की बूझांगे?" बोल्या, "ना भगवान, तू इसकी तो बूझ।" अर तो विष्णु भगवान वे के नाम है लक्ष्मी के कहे तै, अर वे बामण का भेष धारण करके अर उस आया। बामण का भेष धारण करके आया तो उसते बोल्या, बोल्या, "माता जी, कहाँ घूम रहे हो आप इसे जंगल में?" बोल्या, "मैं तो कित घूमूं हूँ, अर मैं तो निर्जला ग्यास का व्रती हूँ, मेरे बहू बेटे लड़न लागे, अक भगवान ने तेरे ती के दिया, तू ग्यास के व्रत करण लाग रही, भाई इतना धर्म पुण्य करण लाग रही है।" अर तो बोल्या, "मैं तो है ना दुखी होण ती घर तै लिकड़ के चाल पड़ी रे, मैं तो अपणे भगवान तै मिल के आऊँ हूँ और भगवान तै न्यू बूझूंगी, अक तन्ने म्हारे ती के दिया?" न्यू बोल्या, बोल्या, "तू तो है ना बावली हो रही है।" बोल्या, "न्यू भगवान मिल्या करें?" बोल्या, "मैं तो है ना भगवान तै मिल के जाऊंगी, चाहे मन्ने कित तै मिलो भगवान।" ये बेहोश न्यू तो भगवान न था, उसने वस्ती बोल्या, बोल्या, "न्यू बता, तेरा भगवान किसा है, के निशानी तेरे भगवान की?" न्यू बोली, "मेरे भगवान के तो ना सिर के ऊपर तो नाग है, और वैजयंती माला पहर रहा है, और पीताम्बर बाणा पहर रहा हो, बोला, वैजयंती माला और पीताम्बर बाणा पहर रहा, सिर के ऊपर नाग है। बोले, हाँ, मेरे भगवान की तो या ए निशानी है। अर तब समझ गया भगवान, क्या था भाई, पक्की वो प्रार्थना करा अपने भगवान की। अर इसने तब अपने भगवान के बारे में बेरा है, तो भगवान में लीन हो रही है। अर तब उसने अपना बाणा बदल लिया, बदल लिया तब वो तो अपना भगवान का असली रूप में आ गया। ये बुढ़िया माता ने देखी, को हो, वो तो मेरा भगवान है। फिर वा चरणां में पड़ गई, बोला, भगवान मन्ने माफ कर दे, मैं नहीं पहचान पाई आपने। बोला, कोई बात ना, इब न्यू बता तेरी के समस्या है? बोला, भगवान मैं ग्यारस के व्रत करया करूँ, अर के नाम है बहू बेटे न्यू कह तन्ने के करया, ना तो म्हारे सर पर छात, अर के नाम है, ना मतलब धन, अर ना मैं नौकरी पेशे पर लग गया, कुछ भी कोई ना। अर तो बोला, ठीक सै। बोला, न्यू कर, तू या मेरे चरणां की धूल ले जा, इसने एक मतलब के पुड़िया में बांध ले, अर तेरा सब कह के ठाट बाट हो जाएंगे। बोला, ठीक सै भगवान। उसने भी उसके चरणां की धूल ली अर उसकी पोटली ही बनाई अर अपने गोज में घाल ली। चाल पड़ी, चाल पड़ी तो उल्टी हट के बोली, बोला, भगवान। बोला, हाँ। दो आँख की और बता दे। बोला, बोल, के बूझेगी दो आँख की? बोला, एक तो मतलब सांप है, वो घिसड़ा है, 100 साल का हो गया, उसकी मुक्ति नहीं हो रही। अर एक है मतलब गऊ, अर वा गऊ मतलब दो कूड्डा ना होती, ब्याण पा रही है। न्यू बोला, उनने अपने पाप जो कर राखे ना, उनका भोग भोगे हैं। बोला, ना, उनकी भी मुक्ति का रास्ता बता दे भगवान, मैं तो उनते मतलब कह के आ रही हूँ इस बात में भी मैं थारी भी बूझ के आऊँगी। बोला, ठीक सै, न्यू करिए, उस सांप की कमर पर ला दिए थोड़ी सी भभूत ने, जो मेरे चरणां की धूल है, उसकी मुक्ति हो जाएगी। अर गौ माता के पेट पर ला दिए तो वा दो कूड्डा हो जाएगी। अर तेरे घर में सब कह के ठाट बाट हो जाएंगे, घर भी बन जाएगा, बेटा भी नौकरी लग जाएगा, अर भाई सारे काम हो जाएंगे। मैं बोली, ठीक सै महाराज। चाल पड़ी वे उल्टी, चाल पड़ी तो आई तो सांप धोरै, सांप धोरै आई तो दुखी हो रहा, उसने थोड़ी सी भभूत काढ़ी और उसकी कमर पर मल दी। कमर पर जैसे वो मालिश करी वे मली तो कांचली छोड़ दी सांप ने, कांचली छोड़ दी अर वे वा तो स्वर्ग के रास्ते पर जाण लागी। स्वर्ग के रास्ते पर जाण लागी तो वा बोली, बोला, न्यू कर, मैं तन्ने खाऊं कोन्या। तू न्यू कहती ना, हत्याणा खा लिए, मैं तन्ने खाऊं कोन्या, अर मैं तन्ने एक चीज दूंगी, तेरा सब कह के ठाट बाट हो जाएंगे। बोला, के देगी? बोला, ले तो एक मणि ले जा, अर या मणि तेरा सब कह मतलब के काम देवेगी। Our new करिए, तू प्याऊ लवाइए, अर वो गरीब गुरदा ने मतलब के खाणा खवाइए, गरीबां की बेटी का ब्याह कर दिए, अर मतलब तेरे सारे काम बन जाएंगे। बोले, ठीक सै। तब उसने वा मणि दे दी उस ताईं, उस मणि ने लेकर वा चाल पड़ी। आगे से आई तो वे गां धोरै आगी, गां धोरै आई तो वा गां दुखी हो रही थी, तो उसने वा भभूत ले उसके पेट पर मालिश कर दी, मालिश कर दी तो वा ब्यागी, दो कूड्डा होगी वा। इब उसने सोची अक इब तू इस गौ माता ने छोड़ के कित जागी? अब या जेर भी गेरेगी, अब इसकी किल्ली भी काढ़नी है, अब या बाछड़ा भी चुंगाणा है। अर तू थोड़ी बार आड़े डट्या जा, अभी इसका भी सारा ही काम करके चालिए। अर तबे गौ माता धोरै वा खड़ी रही। गौ माता ने जेर गेरी बे वा उसने एक जगह दाब दी। बे फिर उन्हें बाछड़ा ला के चुंगाया अर बे फिर के नाम उसकी वे किल्ली क्याली काढ़ी। इब गौ माता की आत्मा शांत होगी। ओहो, देख कितनी भागवान लुगाई है। बे वा गौ माता न्यू बोली, वा चालण लागी जब, अक न्यू कर, तू जा है ना, तो मैं भी तेरी गेल्यां ही चालूंगी। तेरे बालकां ने दूध हो जाएगा अर मेरी सेवा हो जाएगी। अर तो अब गौ माता भी गेल्यां आगी। गौ माता गेल्यां आगी, तब आके देखा तब बे पोता खेलण लाग रहा। पोता खेलण लाग रहा तो बोल्या, बोल्या, पापा, पापा, बोल्या, मेरी दादी आगी, मेरी दादी आगी। वो छोरा भी भाज्या अर बहू भी भाजी आई। अर आके ने अपनी माँ के पायां में पड़ गया। बोला, माँ, मन्ने तू माफ कर दे। बोला, देख, तू व्रत करया करती, अर हम उस बात ने तेरी ने समझे नी। अर देख, म्हारा घर भी बन गया, के बढ़िया घर बना दिया भी भगवान ने। अर बोला, मन्ने सरकारी नौकरी मिल गई माँ, अर तेरी दया तै अन्न धन के सब कह के भंडार भर गया अपना। अर या अपना गौ माता भी आगी तेरी गेल्यां, भी दूध भी हो गया। अर तब दूध भी हो गया, घर भी बन गया, सरकारी नौकरी भी हो गई, सब कह के ठाट बाट हो गए। तब उनने अपनी गलती मान ली अपनी माँ तै। फिर उसकी माँ ने बोली, बेटा ठीक सै, न्यू करो, भाई निर्जला ग्यास नै तो प्याऊ लवाओ जेठ के महीने में, अर पूरे जेठ के महीने ला दे प्याऊ तो और भी घणा बढ़िया बे। ना तो निर्जला ग्यास नै प्याऊ बैठाओ बे, गरीबां नै मतलब के दान दो बे, भूख्या का पेट भरो, भंडारे लाओ। अर बे उसनै, उनके बेटे नै फिर अपनी माँ के कहे तै सब कह के ठाठ कर दिए बे, भंडारे भी लाए, मीठे पाणी के वो शिविर भी लवा दिए बे, अर वे गरीबां ताईं भी दान दे, तब उसका सब क्या की मौज होगी। तब निर्जला एकादशी व्रत करे का इतना धर्म हो है, अक इतना सारी ग्यासां में भी नहीं होता बे, जिसी तो सारी ग्यास नहीं करी जा, तो एक निर्जला ग्यास का व्रत जरूर करया करो बे। कहाणी सुणते रहो, कार्य बढ़ते। सबको राम राम।